बबू कनिया नु सब्जी कौनो गत के नहीं बनौले। उनका बनावे आई तब नु बनई हां। ए जी सब्जी कैसन भइल बा? महा बकवास, एकदम घटिया। आज ले जीवन में ऐसे खराब हम सब्जी खैला ही नहीं खी। मम्मी जी रहुआ बहुत सुंदर बहुत स्वादिष्ट भइल बा। ऐसा तो सब्जी हम कहियो खैला ही ना रहनी हम। रहुआ खराब लगता, खाना खा ली तब रहुआ के बताओ तनी। माँ तू तो हमरा से कहलू कि सब्जी खराब बा, उनका सामने पलट गइलू। तो का करी, कह दी कि खराब बनल बाटे तो काल से हमरे बनावे के पड़ी। कही कि वो अच्छा नहीं लगा तो रउरे बनाई। फंसा देली हमरा के। हमनी के छठी मैया के ऊपर एगो गाना लेके आइल बनी सन, जौना के नाम बा छठी मैया के कृपा। तो एक बार जाके यूट्यूब पर सर्च करी और देखी या कमेंट जरूर करें कि कैसन। चाहे मिंटुआ छठ सॉन्ग भी सर्च कर सकत नहीं तो ओहू से मिल जाई। हमार पापा शादी खातिर नहीं खन मानत। काहे? तू बेरोजगार बारा नु यही से। हाँ सच का, ये तो बहुत खुशी के बात बा। का भइल? हमार सरकारी नौकरी लग गई। अरे वाह, अब शादी खातिर हमार पापा मान जइहन। लेकिन अब हमार पापा ना बनिहन। No, no, no. हमने के एगो गाना आयल बा दिल घायल करे, तो यूट्यूब पर जाई सर्च करी दिल घायल करे आ देख के कमेंट करके जरूर बताएं कि गाना कैसन लागल। ए जी एगो साड़ी खरीद दी ना, पार्टी में जाए के बा। साड़ी खरीद दी? रोज रोज साड़ी खरीदता रहा। अलमारी में अपना साड़ी भर ले बाड़ू, जाके वही में से पहन लो। अलमारी में जितना साड़ी बा हम सब पहन ले बानी और लोग देख ले बा। अब नया साड़ी चाहिए। तो लोग तो तोहरों के देख ले बा, तो तोहरों के बदल ली का हम। का जी दाढ़ी इतना काहेला बढ़ावा तनी? साधु उधु बने के विचार बा का? ना, हम भाड़ा भोकले बनी कि हम तब तक दाढ़ी मोछ आ बाल ना कटवाएं जब तक हम मेरा रू समझदार ना हो जाए। 50 साल बाद। ए कनिया सबरे बबुआ से काहे इतना लड़ाई करत रहलू हो? झगड़ा होई ना, राउर बेटा एक नंबर के पागल बारन। वाह, हई देखो आज के जमाना के लड़की सन के मर्द के पागल कहतिया। एगो हमनी के जमाना रहे कि मर्द के सामने मुंह ना उठत रहे आदमी के कि कुछ बोलो। माँ पापा नु 50,000 रुपया दे दिला ना चाचा के। 50,000 रुपया दे दिलो? उनका हिम्मत कैसे भइल हमरा से बिना पूछते देवे के? अभी फोन लगाओ तो उनकर खबर लेता नहीं। तो बाप एक नंबर के गधा बा, बोक्का बा, जिंदगी भर कमा के सब लुटा देलक भाई परिवार में। आज ले अपना परिवार के बारे में ना सोचलक। अभी फोन लगाओ जल्दी। बाप रे, अभी हमरा के ज्ञान देता लियो कि मर्द के ना बोले के चाहिए। का हो कनिया, तू नैहर में कुछ लुड़गुन ना सीखलू? आजकल लड़की कितना सीखत है, सिलाई बिनाई कढ़ाई पेंटिंग। ऐसन बात नहीं है मम्मी जी, मेकअप करे के कोर्स कैले बनी। हाँ? तो तनी हमर मेकअप कर देना। ठीक बा, रुकी अभी मेकअप किट लिया वो तनी। वाह, हो गल मेकअप। मम्मी जी अब नु हीरोइन लागत तनी। दोनों हाथ से अपन मुंह ढक ली आ चली शीशा फिरी। मम्मी जी अब हाथ हटा ली। कनिया शादी के बेरा तारा बायोडाटा में लिखल रहे कि पुलिस दरोगा एसपी तू बने के चाहत रहलू, आ तू कुछ बनलू ना। अतना पढ़े में भोथर बारू। मम्मी जी रउआ ला तो ठीके नु भइल कि हम कुछ ना बननी। काहे? सोची अगर हम पुलिस दरोगा एसपी बन गए रहती तो रउआ हमरा प्रशासन चला पैती।